हे मनु। हाँ? एक बात तो है। देख, जो अपना परसों टेस्ट होया था, उसमें परसों रात में पढ़ी भी ना थी, अर फिर भी तेरे तो घणे नंबर आ गए मेरे। हाँ, वो ये तुक्के भिड़ा के आ गए तेरे नंबर। मन्ने बेरा तू किसी की पढ़ै है। तुक्के क्यों भिड़ाए? पढ़ी थी मैं उससे पिछली रात ने। मन्ने, किसी की पढ़ी थी तू। ये पढ़ना तो पड़ेगा, तन्ने बेरा है, बाबू ने अपने पे उम्मीद है। हाँ, या बात तो सही कहा है। आपां पढ़ांगे जब तो बाबू का नू हो गया, हाँ भाई, मेरी छोरी काम की है। हाँ। बाबू की उम्मीद आपां ए हां। हाँ, या तो मानू है। तू भी मन लगा के पढ़या कर। मैं तो पढ़ू हूँ। तू कम पढ़े मेरे ते, ठीक है, पढ़या कर। मैं पढ़ू तेरे ते ज्यादा। अरे इब यार अपने नंबर घणे आए ना, बाबू घणा राजी हो जाएगा। हाँ। ठीक, फिर बाबू धोरै ना आपां नू कह देंगे, बाबू म्हारी साइकिल दुआ दे हमने। हाँ, हाँ। ठीक है। अब चाहे स्कूटी कह देवांगे। ना ए मन्नू, तन्ने बेरा है, पापा का इतना ब्योंत कोनी कि अपन स्कूटी दुआ दे। ऊपर तन्ने बेरा है, कितने खर्चे हों घर में। सही कहवै, नौकरी लाग के आपां ना गाड़ी ले लेवांगे, बाबू ने भी सहारा हो जाएगा। हाँ ए मन्नू, सही कहा या बात तो। चाल, घणी गर्मी होण लाग गई अब तो, माँ भी बाट देखती होगी अपनी। मैं गया था जी सुब्बे धोरै, मखा रपिये दे दो, कई दिन हो गए हैं। भुंडा सा मुंह करके नू बोल्या, हाँ देवांगे, बे रुक जा एक दो दिन, हाथ में कोनी। एक दिन नू बोल्या, भाई तेरे परसों पूछांगा, जब थारा हिसाब करूंगा। अरे मैं मांगण का टेम पे म्हारा हिसाब ना कोई कोनी देखे, फिर सांझ तड़का बताई जावे हैं। करड़ा ए काम हो रहा संदीप, मार्केट में इतना रुपया उलझ गया, समझ में नहीं आ रहा की ढाल काढां भाई। जी रुपया दे द्यां जब भी फद्दू कुहावां, अर नहीं देवां ने जब भी फद्दू कुहावां, फिर दो गाल और सुननी पड़े है। इस तै अच्छी ने गाल सुन लिया वो फायदा है, रुपया फंसावां ने भाईचारा खराब हुआ है। इब ऊपर तो मार्केट में इतना कंपटीशन हो रहा है, जब उधार में माल ना देवां, दुकान ठप बैठ जाएगी कती। और उधार दे द्यां हां, तो रुपये उल्टे आंते कोन्या। फिर सामान तो दे द्यां, अगला ने भी देखना चाहिए। इसका के भाई बस घर की फैक्ट्री है, इसका भी पाछे तो सामान आवा, भी रुपये देने होंगे। दिन पे दिन खर्चे बढ़ते आन लाग रहे सैं, समझ में ना रही भाई, के करां, के हाँ, खर्चे तो बढ़ेंगे जी। ये छोरी आई है कॉलेज में तो, ये भी ब्याहण जोगी होगी, साल 6 महीना में ये भी ब्याहणी पड़ेंगी। और जब तो खर्चा भी घणा लगेगा, थोड़ा सा ना ध्यान तै खर्चा करो और बाहर लेन देन भी कम करो रुपया की। अरे हाथ पल्ले कुछ सै तो कोना संदीप, मन्ने भी दिखे छोरी सुहासण हो रही है, पर वा तेरी आंटी, वा बीमार पड़ी रहे सै भाई। फिर जी उसमें तो के करां, वा तो बीमार सै, ना आपका बस की बात है ना उसका बस की, नहीं कौन बीमार होके राजी है। कदे नाम चाल्या करता पूरी मार्केट में, चार दुकान होया करती, इब ले दे के एक रह रही सै, तीन तो ऊं बिक ली। ये तो दुख सुख की घड़ी है जी, कदे सुख है कदे दुख है, ठीक है। ये वह बात है, आप तारी है, आगे सुख के दिन आओगे, बढ़िया ऐसे और आराम तै जिंदगी जिए। हर चीज का टेम आया करे जी। ना बेरा भाई, कद आओगे सुख के दिन। और वो तो तू सै, 6 महीने हो लिए, तेरी तनख्वाह भी ना देण पा रहा। कोई ना, अपनी तो घर की बात सै, जरूरत होगी जब ले लूंगा, नहीं जरूरत है तो टाला। फिर भी संदीप, शर्म तो आवे सै। ना, इसी कोई शर्म कोनी, अपना तो घर का काम सै, दिन रात कट्ठे रहना रे, एक थाली में रोटी खानी है, और फिर भी नू कह शर्म आवे। घर क्यां गेली शर्म नहीं आया करे, बाहर क्यां गेली शर्म आया करे, जिसके ले रहे हो रास्ता में टोक के बेइज्जती करे, जब तो महसूस होवे। ठीक सै, जाके दुकान संभाल ले, मैं 1-1.5 घंटे में आऊँ सूं। कोई बात कोनी, आप आराम तै आइयो, दुकान की ओर तै टेंशन ना लियो, मैं जाऊँ हूँ, हैं? ठीक सै बेटा। माँ, फिर पुराणी बातां लेके रोण लागी? ना बेटा, याद आवै थी। तो माँ, नू करण तै के हो जाएगा? हिम्मत राख। कड़े तै ल्याऊं मैं इतनी हिम्मत? मेरा बेटा है वो। माँ, म्हारे कान देख ले। कै साल हो गए उसने, मेरी आंखां तै दूर हो रहा है। माँ, फिर और थामने तो बेरा ही है, एक माँ अपने बेटा बेटी के बिना नहीं जी सकती। अरे मन्ने देख। माँ, फिर तू रोवे क्यों है? माँ, तू खुद नू करण लाग रही है, म्हारे पे के बीतेगी? हौसला तो तू ही देगी हमने, और तू खुद हिम्मत हारी बैठी है। माँ, देख ले म्हारे कानी। अपना आप ने समझाण की बहुत कोशिश करूँ हूँ, पर या माँ की ममता है ना, या रह रह कर ना याद दुआ दे है तेरे भाई की। हम तेरी ममता ने समझां हां, हमने 20 साल हो गए, हमने के भाई की याद ना आती। फिर इब तू नू करेगी तो फिर म्हारा के होगा माँ? तू तो नू ना करे। एक बात बता, अगर तेरे किमे हो गया तो हम क्यां के लागांगे? ना ना बेटी, मेरे खातर तो थाम ए सब कुछ हो। मेरी धन, माया, प्यार, सब किमे थारे में दिखे मन्ने। तो तू रोवे ना माँ। ना। माँ, हिम्मत राख्या कर, अर म्हारे कानी देख तू। तेरे सिवा कोई ना है म्हारा। हाँ बेटी, मेरा भी कोई ना थारे सिवाय। बस मैं नू चाहूँ हूँ कि भगवान थारी जिंदगी लगावे। अर इब थाम एक काम करो, अर थक के आए कॉलेज में तै पढ़ के न, जाके न रोटी खा लो बेटा, और रोणा नहीं है कोई सी ने भी, बता दिए थारे तै। माँ, कॉलेज तै याद आया, 2 महीने की फीस हो री है, रोज मास्टर कह दे हैं फीस खातर। बेटा, थमने तो बेरा ही है, अपना हाथ कितना तंग चाल रहा है, पर कोई बात ना, मैं तेरे बाबू तै बात करूंगी, कुछ ना कुछ इंतजाम जरूर होगा। माँ, एक काम करां? के? हम कॉलेज छोड़ द्यां। हाँ माँ। थमने मेरे सिर की कसम है, इस तरह की बात नहीं कहनी है। खूब पढ़ो, खूब लिखो, अपने माँ बाप का नाम रोशन करो। और वो भी कह्या करें ना, बेटी बचाओ और बेटी पढ़ाओ। मैं थारे सपने नै टूटता होया कोनी देख सकती। हम मेहनत करांगे, और ज्यादा करांगे, पर थमने थारे पायां पे जरूर खड़ी करांगे बेटी। माँ, वा बात सही है, लेकिन फिर भी हम डेली कॉलेज में जावां। चुप, एक बार कह दी ना, पढ़ाई बहुत जरूरी है बेटा, पढ़ाई करो। माँ, बाबू कितना ही करेगा और कत्ती करेगा, आपने बेरा है उसकी हिम्मत ना है कत्ती भी। जब तक म्हारे हाथ पैर चलेंगे ना, हम जब तक कमावांगे। माँ, ना भी होता है तो हम टाल कर देंगे। एक बार में कितनी बार कुहाओगी थम ही? जाओ, खड़ी हो आड़े तै मेरे धोरे तै। माँ। बेटा। आ जाएगा। ये भगवान पे तू भरोसा करे है ना, इसके ऊपर छोड़ दे। एक ना एक दिन यो म्हारे टाबर तो हमने जरूर मिलावैगा। श्याणा, कितना भरोसा करूं इस भगवान पे? रह रह के ने मेरा भरोसा टूटण लाग रहा है। के इस भगवान ने न्यू कोनी दिखता, एक माँ खातर 20 साल कितने बड़े हो जाए। जो माँ अपने बालक ने 2 मिनट अपनी आंखां तै ओझल नहीं कर सकती, 20 साल, के इसने मैं दिखाई कोनी देती? मेरी तड़प, मेरी ममता, मेरी आंखां के आंसू, के कुछ कोनी दिखाई देंदा? बस कर हरीश की माँ, न्यू रोवै मतना। तन्नै रोंती नै देख के मेरा कालजा चीर चीर हो जा है रे। आज भी मन्नै याद सै वा मनहूस घड़ी। पुंडू। डिम्पल। क्या हाल है? राम राम भाई, कत्ते ठीक सै। और ठाली कुकर बैठ्या था? ठाली बस वहीं बैठ गया था छोरे धोरै। तन्नै भी कई दिन में चक्कर लगाया। अरे तन्नै बेरा विदेश में कितने काम हो जाए हैं, और जद भी आऊं तेरे धोरै तो गेड़ा मार ए ल्यूं हूँ। रुपया का काम सै भाई। सुणै है के? कुर्सी लाइए एक बे। आई। और सुणा, के चाल रहा है? ले बैठ। राम राम देवर। राम राम भाभी। ठीक सै के? हाँ ठीक हाँ, आप बताओ। मैं ठीक। ये बात बात में पूरे करेगी कि जब मैं चाय पाणी बणा के ले आओगी? हाँ, हाँ, ल्याऊं हूँ। पुंडू, तू तो जम्मा मन्नै गैर मानण लग गया भाई। क्यों रे, इसी बात क्यों कहवै है? इसा मन्नै के कर दिया? मैं जद भी घर नै आऊं हूँ, यो छोरा बीमार रह जा है। के बात, इसका इलाज कोनी करवांदा? इलाज तो भाई कई जगह करवा लिया, पर कोई फर्क ना पड़ रहा। तो डॉक्टर किमे भी तो बीमारी बतांदे होंगे। इस चीज की तो ना बेरा पाट रही कि इसके बीमारी के सै। बड्डे तै बड्डे डॉक्टर के दिखा लिया, सारे के टेस्ट करवा लिए, फिर भी किमे ना फर्क पड़ता। अर देवर, डॉक्टर डॉक्टर के, हमने तो कोई मंदिर, कोई मस्जिद और वो कोई बाहणा ना छोड़्या, जड़ै जाणा चाहिए। जड़ै जो बतावै है ना, हम तो उड़ै चले जावां हां कि छोरा ठीक हो जाए बस। झाड़ फूक हमने करवा ली और इसके इलाज में रुपया तूड़ी की ढाल उड़न लाग रहा सै। इतना खर्चा कर लिया, फिर भी बेरा है ना भाई। तो भाई एक बात बता ना, झाड़ फूकां तै कदे बालक ठीक होए हैं के? डॉक्टर ए करेंगे। अरे यार, बहमण सै, इन्हें जो जी ढाल कह दे सै, उस ढाल मान ले सै, और फिर इसकी ना मानूं, तो फिर या मेरे गैल लड़ाई करण लाग जा सै। देख ले भाई, वा बात सै, जब छोरा हाथ तै चल्या गया तो किम्मे कोनी रहेगा। देवर, न्यू ना बोले, म्हारा तो एक ए आस सै, जै इसै किमे हो गया तो म्हारा के राह घाट होगा। इब तो भाई भगवान की आस है, उस्से के ऊपर छोड़ रखी है, जो करेगा ठीक करेगा। तू भड़क ना ले कुंडू, तेरे छोरे का इलाज मैं करवाऊंगा। भाई तू क्यों परेशान होवे? अच्छा, मैं परेशानी मान लूं? तेरे याद कोनी, जद मेरी घरआली का और मेरे छोरे का एक्सीडेंट होया था, कितनी सेवा पाणी करी थी। और जो मेरी घरआली सांस लेण लाग रही है, वा थारी ही तो देन है। और इस छोरे में मैं अपना बालक देखूं हूँ, ज्यां तै कहूँ भाई। खर्चा बहुत हो जाएगा, सोच ले। अरे तू खर्चे की भड़क ना ले, जितना लगेगा मैं लगाऊंगा। इसमें अपनी औलाद ने देखण लाग रहा हूँ। एक काम कर, इसने मेरे गेल विदेश भेज दे, ठीक हो जाएगा तो मैं इसने उल्टा भेज दूंगा। उड़ै बड़ा तै बड़ा डॉक्टर के दिखाऊंगा इसने। ठीक सै भाई, जिसी तेरी मर्जी। श्याणा, के बात, के सोचण लाग रहे हो? के सोचूं? एक जी तो नू करै है छोरे ने भेज दूं, एक जी नू करै है उसने आड़े राख लूं। मेरे तो समझ में ना आ रहा के करूं, के ना करूं। जितना सोचोगे ना, उतना इस मझधार में फंसोगे। अपने दिल पै हाथ रखो और इसने डिम्पल गेला भेज दो। आपने तो बेरा ही है, 1-1.5 साल में वो वैसे ही वापिस आता रहवै। छोरे ने गेली ल्यावैगा, अर भगवान ने चाही तो म्हारा छोरा ठीक हो जावे। तू दिल की सोचण लाग रही है। मैं दिल तो सोचूं, जब मेरा छोरा ए मेरा दिल है, तो दिमाग तै कड़ै तै सोच लूं मैं। सही कहे श्याणी, छोरा म्हारी आंख्यां के स्यामी हंसेगा, खेलेगा, कूदेगा, कितना अच्छा लगेगा। म्हारे घर में भी खुशी आ जाएगी। और वो कोई दूसरा थोड़ी ना है डिम्पल, आपका दोस्त है। आपने तो वो अपना भाई तै ही बढ़कर मानना है। ठीक सै, वो काल जाण की कहवै था, तैयारी कर दिए, तड़के छोरे ने उस गेल भेज देंगे। ठीक है श्याणा। भाई, फ्लाइट का टाइम होण लाग रहा है, भाभी ने कह दे छोरे ने तैयार कर देगी। ठीक सै भाई, मेरे ख्याल में उसने तैयार करण लाग रही सै। ले मैं ले आऊँ हूँ बुला के। लिया भाई, इसने तो करड़ा काम कर रखा है यार, हरका नहीं। शहर का काम है भाई, अर शहर में तन्ने बेरा मकान तो बणते रह सै, कोई पत्थर पुत्थर की घिसाई चाल रही सै। बेरा ना भाई, खुड़का बहुत हो। ठीक सै, मैं ले आऊँ बुला के। ठीक सै, लिया। देख, तेरी फोटो घालूं मैं, ठीक है ना? सुने के भगवान, कर दिया छोरा तैयार? और डिम्पल वार होण लाग रही है। कर दिया तैयार, पर एक बात बताऊं, मेरा इसने भेजण ने जी तो कोनी करता। ओ बावली, तेरा दर्द मैं समझूं सूं, पर कम तै कम न्यू तो सोच, आज के टाइम में कौन किस खातर के करे है। वो छोरे ने इलाज खातर लेके जाण लाग रहा है, ये ठीक हो जाएगा तो उल्टे भी आ जाएंगे। तू क्या सोचा है, मेरा दर्द ना होता? मेरे भी तो कालजे का टुकड़ा सै यो। हैं? बेटा, ध्यान रखिए तू अपना। ध्यान रखेगा, समझदार सै म्हारा हरीश। चल, चल। श्याणा, क्यूकर बोल सकूं मैं कोई बात? पहले तो डिम्पल 1-1.5 साल में वापिस आ जाया करता, पर ईब तो उसने 20 साल हो गए अर इसकी एक बार शकल भी कोनी दिखाई। आ री इसकी माँ। रोज तड़के एक उम्मीद के गैल मेरी आँख खुल्लै, डिम्पल मेरे छोरे नै उल्टा लेके आवैगा। पर ज्यों ज्यों दिन बीतै है, वो उम्मीद खत्म होती चली जा सै। मन्नै तेरे तै कही भी थी कि मेरे छोरे नै इतनी दूर ना भेजै, पर ना, मेरी एक भी कोनी सुणी। जिसा भी था, कम तै कम मेरी आँखां कै आगै तो था। अपणे काळजे की कोर नै अपणी छाती कै लगा कर राखती। अर इब तो मन्नै नू भी कोनी बेरा वो किस हाल में है, टाइम तै खावै है, पीवै है, के करै, कुछ नहीं पता मन्नै उसके बारे में। मन्नै कहणी तो नहीं चाहिए ये बात, पर कई बार तो मन्नै शक हो जाए है, बेरा नी डिम्पल मेरे छोरे नै क्यों लेके गया है। मन्नै के बेरा था जब अक जिन हाथां में मैं अपणा छोरा सौंपण लाग रह्या हूँ, वे हाथ कदे उसनै उल्टा ए ना लौटावैं। फिर भी बावली, भगवान पे भरोसा राख, एक दिन म्हारा छोरा जरूर आवैगा। कड़ै तै ल्याऊं मैं इतना सबर कि मेरा छोरा मन्नै ना दिखे और मैं उसके बिना रह लूं। मैं नाटी थी तन्नै कि ना भेजै, पर उस टाइम तो तन्नै भी मेरा दुख कोनी दिखाई दिया। तू इतना पत्थर दिल क्यूकर हो सकै सै? पत्थर दिल कोन्या मैं, तन्नै आच्छी ढाळा बेरा सै म्हारे हालातां का। अर के मन्नै कोशिश ना करी रै, इतना सिर पे कर्जा हो गया। तीन तीन दुकान थी, दो दुकान बिकगी, यो मकान, यो गहना पड़्या सै, पर हर किसे नै मैं लूट्या। रुपये मांग लिया करते, कदे कित तै भेज दिया करते, कदे कित तै भेज दिया करते। इस आस में हांडे गया अक छोरे नै ढूंढूंगा, पर भेद ना लाग्या। मेरी आस तो टूटणे लाग रही है, पर नू डर लागै है कदे मेरी सांस ना रुक जावै मेरे छोरे के आण तै पहला। पर सांस रुकण तै पहला मेरे बेटे नै काळजे कै लगा के अपणे इन कानां तै माँ सुणना चाहूँ। अरे भगवान, इतना, कोमल, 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 कोमल। चल, कहूँ था ना तबीयत खराब हो रही है पहले तेरी। श्याणा, मेरा बेटा। अरे आ जाएगा, तू चिंता मत ना कर, भगवान इतना निर्दयी थोड़ी सै। चल, चल, डॉक्टर दिखा के ले मत। अच्छा। सब ठीक हो जाएगा। कोई बात ना बाबू, इब के कर सकां हां, जो भगवान ने मंजूर होगा वो ही होगा। ना बेटा, यो भगवान भी करड़ा पाछे होके लाग रहा है हमारे। बाबू, अपने तो सारे बलते लागे भगवान गेल। मेरे तो याद भी ना आंती अक कुण से जन्म का कुण सा कर्म मेरे स्यामी आ रहा। छोटा छोरा था थारा बड्डा भाई, उसका भेद नहीं लाग रहा कित सै कित ना है। उरे ने घर के हालात इतने खराब हो गए, सब किमे खत्म हो गया। ना एक टाइम पे इतना नाम चाल्या करता पूरे शहर में। आज किसे धोरै फोन भी करूं हूं ना, फोन भी ना ठानते। नू सोचे है कदे रुपया के मारे सेज जा। कोई ना बाबू, के कर सकां हां, कर्म ही इसे हैं, जो भगवान ने लिख रखा है वो तो होएगा। देख बेटी, सही में निर्भाग बाप सूं मैं। मेरी बेटियां का इतना अरमान सै, इतना चाह सै, और फिर भी देख, उनकी कोई ख्वाहिश भी पूरी नहीं कर पाया मैं आज ताईं। ना बाबू, करया तो आपने म्हारा बहुत घणा है, लेकिन इब ओले लागे, नुए लाग्या करे, के कर सकां इब? एक आग करया सै, अपने आप पर तो कई बार शर्म महसूस होवे है अक अपने बालकां ने तू ढंग तै रोटी भी ना खवा सकता। बाबू, नू क्यों सोचो हो? सब किमे ठीक हो जाएगा एक दिन। कि वो तेरी माँ का ऑपरेशन बोल रख्या सै, 7 लाख रुपये इकट्ठे करने सैं। यो ढूंढ पहले ही गिरवी धरया है। मन्ने तो दिन रात भी या चिंता खाए जा है कि वे 7 लाख रुपये कित तै इकट्ठे करूंगा, किस धोरै जाके भीख मांगूंगा। कोई ना बाबू, नू माड़ा मन मत करे। मैं, आपने बेरा है ना, आपकी बेटा बरगी हूँ, छोरी ना हूँ। टेंशन ना ले बाबू। टेंशन तो हो जा मेरी लाडो। सेठ जी। हाँ संदीप। के बात है यार, नू एकांत में बैठ के रोण लाग रहे हो, क्या हो गया? अरे संदीप, जिंदगी में इतना कदे मजबूर ना हो यार, बुरे हालात हो रहे सैं भाई। तेरी आंटी हवा बीमार पड़ी सै। इब खिन्नू धोरै गया था रुपये मांगण खातर, ऑपरेशन खातर 7 लाख रुपये चाहिए। इतनी भूंडी भूंडी सुणाई सै उसने, अक मेरा कालजा पाट के आ गया। सेठ जी, दुख पड़ी मन्ने कोई काम कोनी आवे, अर बातें सुणावेंगे, आपां ने सुणनी पड़ेगी। क्यों, अपने कर्म ऐसे हैं अर बुरा टेम चल रहा है। पहले आपां भी वाही बात सै, एक की दो बात सुणाया करदे। क्यों, जब टेम अपना अच्छा था, जुगाड़ अच्छा था। इतना मजबूर हो रहा हूँ संदीप, दुकान बंद होए कै दिन हो लिए रे, तेरी तनख्वाह भी ना दे पा रहा, तू टोकता भी कोन्या। किसी बावली बात करो हो, ये बात कह के मन्ने शर्मिंदा करो हो या पराया करो हो? मैं ना मांगू कोनी रुपया, के मेरा एक हो और के मेरा करोड़ हो। पहली भी मेरा गुजारा होया करदा, जब मैं काम नहीं करया करदा, वही दो रोटी खाया करदा टेम पर सुथरी, वही इब खाऊं हूँ। अब मैं रुपये ले लूंगा, कौन सा करोड़पति बन जाऊंगा? संदीप। मैं ना सारी हालत देखूं हूँ इंसान की, समझू भी हूँ, के दुख चल रहा है, के सुख चल रहा है अगला के लिए। अरे कर्जा तो कर्जा हो संदीप, तेरा भी भार सै, वो भी तारूंगा कदे, पर के करूं बेटा, इब तो रात ने नींद हराम हो रही सै, दिन में सुख नसीब नहीं हो पाता। नींद तो हराम होएगी, छोरी ये दिन देखने पड़ रहे हैं। अरे सुनो, कर्जा की बात ना करो, अपना हूँ, अपना का कोई कर्जा कोनी होंदा। हम थारा कर्जा नहीं तार सकते, क्यों, म्हारे माँ बाप सो तम, तमने रास्ते दिखाए हैं, ज्ञान सिखाया है। बेटा याड़ै नू बोलिए, बेटा याड़ै या बात कहिए, राम राम करिए बड्डा छोटा ती। वो शिक्षा कौन देने वाले हो? तम है, ना कि हम है। शिक्षा शिक्षा रह रही सै भाई। छोरियां कानी देखूं सूं, घर ने दो दो सुहासण छोरी हो रही सै। कॉलेज सार का उनका छुटवा दिया। पढ़ाई में इतना मन था, हाथ पीले करण की सोचूं तो अपना ब्योंत देख के पाछे हट जाऊं। क्यूकर इनका ब्याह करूंगा? कोई बात कोनी, वा दो कन्या है, भगवान ने दी है, अर भगवान उनका भी करेगा। अरे दाणे दाणे ने मोहताज हो रहे संदीप। अच्छा, मैं नू कहूँ था। हाँ। बेटा, ऊपर आला कमरा खाली सै मेरा। जब कोई तेरी नजर में कोई छोरा हो, कोई परिवार हो, आके रहना चाहवे, तो रह जा। एक 2-3 हजार रुपया का जोटा लाग जाएगा। कोई बात कोनी जी, एक जना बूझ्या था, अर जब उसने कमरा नहीं मिल्या होगा, तो मैं ले आऊंगा, अपना रहन ले जा, अपना 2-4 हजार रुपया सारा ही लागेगा, वो खाली पड़्या है। या यार सब, इब तो घर ने बड़न का भी जी ना करता। तम भड़क ना ल्यो जी, थारा दुख सै ना, उसमें मैं साथ सूं। नू ना सोचियो, ले यो काम करया करता, अर इसने रुपया तै मतलब था ना। मैं इंसान की ने सुख दुख है, मोह माया सारी समझूं हूँ, के सिचुएशन में है। ठीक सै, इब तो तेरा ही सहारा सै। ठीक हो जाऊंगी। माँ, जे काल ने भाई आओगा और उसने तू बीमार दिखेगी, तो भाई के दिल पे के बीतेगी, तने सोची कदे? बैठी हो और दवाई ले। भगवान के घर देर है, अंधेर कोन्या माँ, सब किमे ठीक हो जाएगा। तू आराम कर ले, मैं तेरे खातर कुछ खाण का बना के लाऊंगी। मैं इतना सरदा माँ का। सेठ जी, आप नू कहो थे ना कमरा खाली है, अर कोई किराएदार बूझे तो बता दियो, इस भाई ने लाया हूँ। यो काम तो संदीप तने बढ़िया करया। तन्ने बेरा रुपया की कितनी जरूरत चाल रही सै मेरे धोरे। गृहस्थी में जरूरत तो पड़ी जा है। बाकी कै दिन डटेगा यो? यो डटा 15-20 दिन है, फिर कंपनी में रहण लाग जाएगा ना, ओड़े क्वार्टर मिल जाए ना कंपनी की तरफ से। घर की सारी बात बता दी थी ना इसने? देख भाई, ये कमरे हैं, ये आड़े भाई बात सै, बाहण बेटियां का घर सै, हिसाब तै रहिए, उलाहना आला काम ना करवाइए। अरे भाई, मैं उलाहना क्यों करवाऊंगा? काम चला रहा हूँ मैं तो अपना, अपना काम पे ध्यान दूंगा। हाँ, अपना बात करने थोड़ी आ रहा हूँ। और घर समझ के रहिए, ठीक अपना घर है, समझ के रहांगे भाई, टेंशन ना मानो। कोई बात कोनी। अच्छा, के काम करया कर बेटा? काम तो ताऊ मैं कंपनी का काम आ रहा हूँ। अच्छा, अच्छा। चलो बढ़िया बेटा, ये हो सै गरीब खाना। ऊपर ने एक कमरा खाली सै, वो दिखा दियो तने। इसने कमरा दिखा दिए और किराया कुराया की बात कर लिए। मैं एक बने एक कागज पर साइन करवा के ल्याने हैं नंबरदार के, और फिर वो डगर जाएगा, नहीं दो दिन खुंडेंगे। ठीक सै बेटा, जा काम निपटा। ठीक है। चल बेटा, कमरा दिखा दियो तने। ठीक है। देख बेटा, यो कमरा सै, फोल्डिंग का जुगाड़ मैं कर दूंगा। ना, कोई बात कोनी ताऊ, कर ल्यूं हम एडजस्टमेंट। 10-15 दिन रहना है मन्ने, और मेरा मकसद 10-15 दिन तो पहले में पूरा हो गया, मेरा काम बन गया तो पहले भी चला जाऊंगा। फिर नींद आ जाएगी ना कदे? हाँ, कोई दिक्कत नहीं। खूब दम आ जाएगी। ठीक सै, तो तू इतना आराम कर, मैं इतना तेरा चाय पानी का इंतजाम करूँ सूं। ठीक है तो। और किमे भी जरूरत हो ना, मन्ने बता दिए। ठीक। ले बेटा, चा। और किमे काम था ताऊ? ना बेटा, कुछ ना। ठीक सै ताऊ। कर आराम। नहा धो ल्यूँ, अपने कपड़े कापड़े बदल ल्यूँ मैं, आराम करूँगा थोड़ा। ठीक सै। ना कुंडू, के सोचण लाग रह्या तू? न्यू किसे की जान लेणा गलत बात सै, पर इतने पैस्यां में तू अपणी घरआळी का इलाज करवा सकै, अपणा कर्जा तार सकै है, अपणी छोरियां का ब्याह कर सकै है, अर फिर तन्नै अपणा छोरा भी तो ढूंढणा है ना। अरे अपणी औलाद खातर तू दूसरे की औलाद नै मारेगा? ना, यो पाप ना करणा। पर जो भी करण लाग रह्या हूँ, मैं अपणे परिवार के खातर तो करण लाग रह्या हूँ। पैस्यां की बहुत घणी जरूरत सै मन्नै, अर के बेरा कुण है, किसनै बेरा पाटैगा? हाँ। कोमल, देख, मन्नै रपियां का जुगाड़ कर लिया। मैं तेरा इलाज करवा दूंगा। अर अपणी छोरियां नै भी धूमधाम तै ब्याहवांगे। सिर का सारा कर्जा तार ल्यांगे। अर फिर दोनों चले चालांगे छोरे नै ढूंढण विदेश में। उसनै उल्टा ल्यावांगे। सब कुछ ठीक हो जाएगा। मन्नै सब कुछ ठीक कर दिया। सुणै है? सुणै है के? देख ना, देख कितने रुपये लेकर आ रह्या सूं मैं। सुणै है? स्याणी? स्याणी? अरे, जब घर में खुशी आई सै, रपिया आया सै। ओ, बोलै ना। सुणै सै के? अरे, मेरे तो आज एक बहुत बड़ा पाप होया सै इन रुपयां के मारे। तू न्यू छोड़ के ना जा सकती मन्नै। कोमल, कोमल। हरीश? यो के खेल रचा दिया भगवान? के करवा दिया तन्नै मेरे धोरै? अरे मेरे इन्हें हाथां तै तन्नै मेरा छोरा मरवा दिया। अरे मैं पापी, नीच, समझ भी ना पाया। मेरा बेटा हरीश, हरीश रे, ओ बेटा हरीश, हरीश, अरे, ओ बेटा, अरे उठ ले ना रे। ओ बेटा, बेटा बोल ले ना रे। अरे मेरी तपस्या का यो फल देगा के तू? अरे आँख खोल ले रे बेटा, देख वा तेरी माँ तेरा इंतजार करती करती मर गई रे। तेरी दो दो भाण हर रक्षाबंधन पे तेरी बाट देख्या करती रे। ओ बेटा हरीश रे, हे भगवान, तन्ने यो के करवा दिया मेरे धोरै? तू इतना निर्दयी भी हो सके है के, जो मेरी आंख्यां पे पट्टी बांध दी? आज मान गया मैं तन्ने, अक हम सब तेरे हाथां की कठपुतली हां, खिलौने हां। जी ढाळ तू नचाण लाग रह्या सै, चलाण लाग रह्या सै, ऊ ढाळ चालण लाग रहे सां। अपने मन की हम कदे पूरी कर ना सकते। जिसके हिस्से में जितनी तड़प लिख राखी सै, वो भुगतनी पड़े है। ओ बेटा रे, अरे खड़ा हो जा। अरे, ओ बेटा।